सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से खरमास शुरू हो गलक है, जेकरा चलते महीना दिन कोई तरह के मांगलिक कार्य न करल जाए। 14 जनवरी के चूड़ा दही खैला के बाद 15 जनवरी से शादी ब्याह के साथे दोसर मांगलिक कार्य शुरू होए। जामिया इस्लामिया विश्वविद्यालय दिल्ली में हिंसक झड़प के बाद दिल्ली पुलिस मुख्यालय के बाहरे जामिया इस्लामिया के छात्र के साथे साथे जेएनयू और दिल्ली विश्वविद्यालय के छात्र धरना पर बैठ गए। ई धरना में कांग्रेस, लेफ्ट और आम आदमी पार्टी के नेता भी शामिल होलन। हिरासत में बंद 50 गो छात्र के रिहा कैला के बाद आज 3:30 बजे धरना खत्म होल। जामिया इस्लामिया में पुलिस कार्रवाई के खिलाफ अलीगढ़, लखनऊ, पटना, मुंबई में भी छात्र उग्र प्रदर्शन कैलन। आज साउथ दिल्ली के सभे स्कूल बंद रखल गए है। जामिया इस्लामिया विश्वविद्यालय के भी 6 जनवरी तक बंद कर देवल गए है। उत्तर प्रदेश के सभे जिला में 144 धारा लगा देवल गए है। पड़ोसी राज्य झारखंड में चौथा चरण के चुनाव आज हो रहा है। महाराष्ट्र विधानसभा के शीतकालीन सत्र आज से शुरू हुए। बीजेपी सावरकर पर हो हल्ला आज कर सका था। पटना में लालू राबड़ी आवास पर हाई वोल्टेज ड्रामा होल, जकरा में ऐश्वर्या अपन सास राबड़ी देवी पर मारपीट के मुकदमा दायर कैलन है। ई मुकदमा में तेज प्रताप और मीसा के भी नाम है। बनासकांठा में फसल पर टिड्डी सभे के हमला हो गलक है, जकरा से फसल के बड़ी नुकसान होलक है। लेबनान में प्रदर्शनकारी सभे के खिलाफ पुलिस रबर के गोली चलेलक, जकरा से कैकन प्रदर्शनकारी घायल हो गए। फिलीपींस में भूकंप के झटका महसूस करल गेल है। बिहार शरीफ में मनावल गेल प्रजापति ब्रह्मा बाबा के 143वीं जयंती। वारसलीगंज में आशा कार्यकर्ता प्रभारी चिकित्सा प्रभारी के खिलाफ लम्हर समय से आंदोलन कर रहलन है। उ सभे आज 22वां 23वां दिन काम के बहिष्कार कैलन है। जहानाबाद में पतंजलि योग पीठ के 25 दिवसीय सहयोग शिविर शुरू करल गेल है, जेकर उद्घाटन भारत स्वाभिमान न्यास के संरक्षक डॉक्टर राजदेव प्रसाद करलन। मगही उत्थान कला परिषद मसौढ़ी तरेगना स्टेशन पर मनौलक तीसरा मगही कवि सम्मेलन, जेकरा में मगध क्षेत्र के कैकन कवि भाग लेलन। ई अवसर पर कुमार प्रतिभा प्रतिष्ठान अमरपुर नौबतपुर के महिला कलाकार सभे मगही नाटक देखा तमाशा बुढ़िया के प्रस्तुत कैलन, जेकरा देखताहर खूबे पसंद कैलन। कलाकार सभे मगही गीत भी प्रस्तुत कैलन। और खेल के समाचार में चेन्नई में पहिलका एक दिवसीय मैच में वेस्ट इंडीज भारत के 8 विकेट से हरा के 1-0 के बढ़त ले लेला। वेस्ट इंडीज के तरफ से हेट मायर बनौलन 139 रन और ऊ चुनल गेलन man of the match. West Indies के होप भी अपन टीम ला शतक बनौलन। ओने पर्थ में ऑस्ट्रेलिया टेस्ट मैच में न्यूजीलैंड के 296 रन से रौंद के जीत दर्ज कर और पाकिस्तान के ओपनर आबिद अली टेस्ट और एक दिवसीय क्रिकेट मैच के पदार्पण मैच में शतक लगा के नया विश्व कीर्तिमान स्थापित कैलक। ई कारनामा करे वाला पाकिस्तान के ओपनर आबिद अली दुनिया के पहला खिलाड़ी बन गया। और जहां तक मौसम के सवाल है, अब मैदानी इलाका में वर्षा तो छूटल है, बाकी वर्षा के बाद कोहरा होए, जकरा से ठंडा बढ़त। अपने सब ठंड से बच के रहते और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।